हनुमान चालीसा जय चरण सरोज रज सुधारी बरनऊ रघुबर विमलजसू जोदायकुफलचारी बुद्धिहीनतनुजानके सुमिरोपवनकुमा मोही। हरहु विकार जय हनुमान ज्यान गुन सागर जय कपी सति हुलोक उजागर रामदूत अतुलितभलदामा कुमति निवार सुमति कुमतिनिवार सुमतिकेसङ्गी कञ्चन भरन बिराज कुंडल कुंचित केसा हाथ वज्र और ध्वजा बिराजे कान्धे मूंजने ऊसाजे सुवर केसरी विद्यावान गुनी अति चातुर अतिचातुर काज करिबे को आतुर प्रभुचरित्र सुनि बे राम लखन सीता सीतामन बसिया रूप धरि विकट रूप धरि विकटरूपधरि लङ्कजरावा मरूप धरी असुरसहारे रामचंद्र की काज सवारे लाए संजीवन लखन जिया श्री रघुबीर हर लाए रघुपति की बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही समभाई सहस बदन तुम्ह रोज सगावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा जम कुबेर दिख पाल जहाते कवि कविद कही सके कहाते तुम उपकार सुग्रीवि किन्हा राम मिलाय राजपद दिन्हा तुम रो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुगसहस्र योजन पर भानु मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेली जलधि जलधिलाघि गए अचर जना दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुमरे तेते दुआरे तुम रखवारे होन आज्ञा बिनु पैसारे सब सुखलहे तुम्हारी सरणा तुम रक्षक को कोडर्णा आपन तेज संहारो आपे तीनो लोक हाथ ते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा संकट ते हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारो जुग परताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखबारे असुरकंदर राम दुलारे अष्ट सिद्धि नव निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा तुम्हरे भजन राम को पावे जनम जनम के दुख बिसरावे अंतकाल काल पुर जाई जहाँ जलम हरि भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत सेई सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरुदेव की नाई जो शतबार पाठ कर कोई छूट ही बन्दी महासुख होई, जो यह पढ़े हनुमान चलिसा होय सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास सदा हरिचेरा कि जयनाथ हरिदय महडेरा पवन तनया सङ्कटहरण रूप। राम लखन सीता सहित हृदय बसभू सुरभूप जय श्रीराम